शनिवार के दी अवतार धारण कयो। इन शनिवार असां सभिनी के इहो ई वरदान ॾिनो आहे कि साईं टेऊराम महाराज जी महिमा वधाई है। सभिनी संतन महापुरुषन जी महिमा वधाई है। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। संत रमेश प्रकाश कटनी। बोले राम कृष्ण भगवान की, सतगुरु टेऊराम महाराज की। प्रेमियों, जी महापुरुष संसार में कदे वजन की शय न आहे। गुरु ग्रंथ साहिब जी वाणी में ईंदो आहे, नाम रहियो साधु रहियो गुर गोबिंद। सॼी दुनिया परले थे, पर इहे टे शयूं कॾहिं दुनिया मां वञणियूं न आहिनि। त जेतिरी जेतिरी बि संतनि सां गॾु, महापुरुषनि सां गॾु जेके जेके प्रेमी रहिया, जिन जेतिरो उन्हनि मां ॾिठो, अॼु उन्हनि ओतिरे थोरे